नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणताः नताम्। रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः। यज्ञायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः। नैऋत्यै भुवितां लक्ष्मै शरदान्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै खट्टै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै चित्तै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णु